अरे का ये देवर बबुआ का हो भौजी? देखा तनी ढेर दिन से बड़ा मन उदास करके निराश करके बैठल बड़ा का भइल बा? का करी हो, दिमाग टेंशन में पड़ गइल बा। दिमाग टेंशन में पड़ गइल बा? हाँ। का भइल बा हो? देखा तनी पहले से तुहार लुक बड़ा चेंज हो गइल बा। हाँ, तनी टेंशन में आदमी तो लुक चेंज हो जाला। सुनो सुनो बोला। आइल देवा रानी हमके भूल गइल ह। सुनो सुनो बोला। आइल देवा रानी हमके भूल गइल, काहे टेंशन में देवरू तू पहड़ गइल, काहे टेंशन में देवरू एकदम उदास लागता रह। सुना भौजी, जब ई बात कहलू तो सुना। का कहता रे? बोला। कोइल बिया टेंशन बढ़ गइल भौजी, मुरवे में लइका हमार बढ़ गइल। अच्छा ये बताबो, बोला। केहू का बियाह शादी होला तो खुश न होला, लेकिन का हम बताई, हमारा संग इतना दिन से रहत बाड़ो, मजा लेता रहो तो टेंशन तो होबे करी। लेकिन एगो बात सुनो। बोला। भौजी संगे रहल काटत रहल जानी। बारे भौजी बा। और सुनो। बोला। दोनों बेरा देवरू लगा के मच्छरदानी। ठीक है ठीक है। मुँह में हरी के देखते तू भूल गइल ह। एकदम भूला गइल हमरा के ना। सुनो, मुँह में हरी के देखते तू भूल गइल, काहे टेंशन में देवरू तू बढ़ गइल। ये भौजी सुन हमार बात। का कहत रे बाबू? पंडित बोला। के गोइली देखावे पोथी पातारा। अच्छा। ऊ तो बिगाड़ी दिहले देखिए के जातारा। कल मुरई न छतर में पड़ गइल, कल मुरई न छतर में पड़ गइल, भौजी टेंशन में दिल हमार पड़ गइल।